बंग आवाज स्पॉन्सर्ड बाय श्री बालाजी फैशन, हर घर की पसंद एंड सेंट्रल मॉल फेस्टिवल बोनेंजा। फर्नीचर वर्ल्ड धनतेरस धमाका ऑफर, फ्लैट 20% ऑफ ऑन ऑल फर्नीचर। दक्षिणपुर रेलवे के आद्रा रेलखंड के आसनसोल आद्रा रेलखंड पर बंडपुर स्थित धर्मपुर के पास ओएचई तार टूटने के कारण सुबह से ट्रेनों का परिचालन ठप है। इसके कारण दर्जन भर ट्रेनों का परिचालन प्रभावित हुआ। आसनसोल से आद्रा, पुरुलिया, टाटा और बोकारो जाने वाली ट्रेनों को रद्द कर दिया गया। सुबह से ही रेलवे द्वारा मरम्मत कार्य किया जा रहा था। स्थानीय लोगों का कहना है कि सुबह करीब 5:30 बजे अचानक जोरदार आवाज सुनाई दी। उसके बाद रेलवे के बिजली के तार टूटकर गिर गए। रेलवे के केबिन से धुआं निकलने लगा। वहां मौजूद कर्मी किसी तरह जान बचाकर निकल सके। इसके बाद आरपीएफ मौके पर पहुंची। रेलवे फाटक को बंद कर आवागमन को रोक दिया गया। रेलवे की ओर से बताया गया कि ओएचई वायर के लटकने की स्थिति में मुराडी और मधुकुंडा के बीच दोनों ओर से ट्रेनों का परिचालन ठप हो गया। ट्रेनों का परिचालन दामोदर बंडपुर के बीच सुबह 6:40 से ही ब्लॉक कर दिया गया और मरम्मत का कार्य किया जा रहा था। आसनसोल के एक नहीं बल्कि 5 टावर वैगन काम कर रहे थे। क्या हुआ? लाइन गिरा हुआ था, अंदर पार हो रहे थे, वहाँ किरकिराया पोल में, आज जो हाथ भाम भाम आवाज होकर के तार सब गिर गया। हम तो यहीं पे थे। कितने बजे हुआ ये घटना? मोटा मोटी 5:30 हो गया। 5:30 बजे। गाड़ी उड़ी पास की थी क्या? नहीं, गाड़ी किसी पास। तो उसके बाद जब आग लगने लगा, आवाज करने लगा तो लोग भागने लगे, पकड़ हो गई। हाँ, तो किसी तरह का कोई अपनी घटना कुछ ऐसा कुछ नुकसान पोल जल गया कुछ या किसी पर तार गिर गया? नहीं, तार किसी पर नहीं गिरा। सुबह से तुम्हारे घर के फर्नीचर बहुत आकर्षक लगता है बहुत महंगा है। अरे नहीं, उतने महंगे नहीं, रीजनेबल रेट पर ही लिए। अच्छा, आओ मैं तुम्हें अपना दीवान सेट दिखाती हूँ। डिजाइन तो बहुत एट्रैक्टिव है, लगता है क्वालिटी में दम नहीं होगा। कौन कहता है? ये फर्नीचर वर्ल्ड क्लास है, प्योर सागवान के, क्वालिटीदार और टिकाऊ भी। क्या सच में? हाँ, तुम्हें भी फर्नीचर लेना हो तो फर्नीचर वर्ल्ड एक बार जरूर जाना। वहाँ फर्नीचर के एक से बढ़कर एक कलेक्शन, वो भी तुम्हारे बजट में। साथ ही वहाँ फाइनेंस फैसिलिटी भी उपलब्ध है। सच में? तब आज ही अपना हबी को कहूँगी फर्नीचर वर्ल्ड चढ़े। फर्नीचर वर्ल्ड, फर्नीचर लवर्स की पहली पसंद, जीटी रोड, शनि मंदिर के सामने, नूरुद्दीन रोड, आसनसोल। जरा सी भी बरसात हो जाए तो इलाके की हालत खराब हो जाती है। सड़क पर पानी जमा हो जाता है और इलाके की सड़कें, नालियां और गलियां पानी में डूब जाती हैं। आसनसोल नगर निगम के वार्ड नंबर 70 के बिरीडांगा और उसके आसपास के इलाके की हालत लंबे समय से खराब है। वार्ड नंबर 70 के इस बिरीडांगा क्षेत्र में ऐसा क्यों है? उस क्षेत्र के निवासियों की शिकायत है कि इस क्षेत्र में जल निकासी की व्यवस्था जैसी कोई चीज नहीं है। नाली होने पर भी साफ सफाई नहीं होती। हल्की सी बारिश से घर के बाहर की सड़क पानी के नीचे चली जाती है। ये सड़क न होकर एक छोटे तालाब जैसा दिखता है। क्षेत्र के निवासी पानी के अंदर घुटने भर चलने को मजबूर होते हैं। ऐसा नहीं है कि किसी को स्थिति की जानकारी नहीं है। इलाके के पार्षद भी स्थिति से वाकिफ है, लेकिन स्थिति नहीं बदली है। आसनसोल नगर निगम के क्षेत्र में रहने के बावजूद उन्हें खराब जल निकासी और जल भराव वाले क्षेत्रों में रहना पड़ रहा है। इस क्षेत्र में सड़क पर पानी जमा होने से लेकर पेयजल की आपूर्ति तक लगभग सब कुछ खराब है। ये यहाँ पर बहुत दिक्कत है, इसलिए कि एनी टाइम जो है ना हम लोग पानी हिल कर जाते हैं, आते हैं और बार बार जो है ना आदमी को कहते हैं, लेकिन इस चीज पर ध्यान नहीं देता है। किस चीज का पानी है ये बारिश का पानी जमा हुआ है, कोई नल का पानी नहीं है। ये तो जो है ना बारिश से हुआ है, जो 2 दिन के अंदर में, आज से नहीं है, 1-1.5 महीना से पानी जमा हुआ है। 4 महीना से है। हल्का फल्का जो है ना ये था, अभी जो है ना 1.5 महीना से इतना पानी हो गया है। जब से बरसात काउंसलर को आप लोग बताया है? काउंसलर को बोले? नहीं, हम नहीं बोले हैं, ये बात तो हम नहीं बोले हैं। अभी 2 दिन क्या चाहते हैं आप लोग? हम लोग क्या चाहते हैं? पानी हम लोग को बाहर निकल जाए, हम लोग यही चाहेंगे, और क्या चाहेंगे? रोड बन जाए। क्या नाम है आपका? मेरा नाम शिवभूषण पंडित है। आसनसोल नगर निगम का वार्ड 70 कुल्टी विधानसभा क्षेत्र के अंतर्गत आता है। वहीं इस विधानसभा क्षेत्र के भाजपा विधायक डॉक्टर अजय पोद्दार ने कहा है
कि इस क्षेत्र की स्थिति कोई नई नहीं है। इस मामले में उन्होंने नगर निगम की भूमिका पर उंगली भी उठाई है। उन्होंने आसनसोल नगर निगम से क्षेत्र में लोगों की स्थिति बदलने के लिए पहल करने का अनुरोध किया। आसनसोल म्यूनिसिपल कॉर्पोरेशन बोलते गেলে क्षेत्रफल हिसाবে पश्चिम बांगलाয় सबथेके बड़, किन्तु काजेर हिसाবে কিছু নেই। কলকাতায় একটা দেওয়াল ভাসলে পুরো মিডিয়া পুরো মন্ত্রিমণ্ডল নেমে যায়, কিন্তু কুলটিতে পুরো আপনি দেখছেন তো 70 নম্বর পুরো গ্রামটা ভেসে গেলেও কেউ মানে দেখার লোক নেই। পাম্পিং করে বার করবে, একটা প্ল্যানিং হয়তো ঠিক আছে, লো লাইং এরিয়াতে তারা বসবাস করছে, তার জল কি করে বার হবে, বছর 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 চলে যাচ্ছে, তাতে কি করে নিকাশি ব্যবস্থা করতে হবে, ওখানে এপার থেকে ওপার যাওয়ার কোনো রাস্তা নেই, ব্রিজ কি করে হবে সেটা এদের দেখার দরকার। আমরা গতবার পাম্পিং করে চেষ্টা করেছিলাম, অনেকটা রাস্তা করেছিলাম, তা সত্ত্বেও জল জমা হয়েছে, কেন অনেকটা ডেপথ এলাকাতে থাকে, সেটাও একটা কর্পোরেশন, আপনি তার মিনিস্টার। বিকাল হলেই অন্ধকার, জল নেই, রোড নেই, কিচ্ছু নেই, ড্রেনেজ সিস্টেম নেই। একবার দেখে যান কমপক্ষে কাকে বলে কর্পোরেশনের সাথে আপনি বিশ্বাস করতে পারবেন আমি যা বলছি। তা আমি প্রপার সমস্ত মিনিস্টারকে বিধানসভার ভিতরে ইন্ডিভিজুয়ালি বলেছি, কিন্তু পশ্চিমবাংলায় যা অবস্থা সব দিকে সেই অবস্থা, और आसनसोल तो बेहाल আছে। हालांकि इस मामले में आसनसोल के मेयर विधान उपाध्याय ने आश्वासन दिया है कि एरिया कम होने की वजह से समस्या से वे अवगत है, लेकिन इंजीनियर को इस मामले को देखने के लिए कहा गया है। वो इस बात की पहल करेंगे कि उस क्षेत्र में क्या उपाय किए जाए कि ऐसी स्थिति दोबारा उत्पन्न ना हो। কিছু কিছু জায়গায় হয়েছে, মানে বাড়িগুলো নতুন করে বাড়ি বানিয়েছে, নতুন করে বাড়ি বানাচ্ছে, হয়তো কিছুটা দূরে গিয়ে বাড়ি বানাচ্ছে কিছু। এটা আমি রিপোর্টটা পেলাম 70 নম্বর ওয়ার্ডে। তো আমি সাথে সাথে এটা ইঞ্জিনিয়ারকে বলেছি যে দেখে নিতে, ওখান থেকে দাবি করছে রাস্তা নয় ড্রেনটা করে দিতে আগে। তো আমি ইঞ্জিনিয়ারকে পাঠাচ্ছি, এস্টিমেট করুক, করার পর আমরা তাড়াতাড়ির মধ্যে করে দিচ্ছি। जब जीवन की हो नई शुरुआत तो श्री बालाजी फैशन है आपके साथ। ब्राइडल एथनिक वेयर के लिए आसनसोल में जाना माना नाम श्री बालाजी फैशन। दुल्हन के लिए खूबसूरत रंगों का लहंगा और आकर्षक गाउन, दुल्हन की बहन को खूबसूरत बनाए लहंगा फ्रॉक, दुल्हे के लिए मान्यवर के विविध रंगों वाले शेरवानी एथनिक वेयर, फैशनेबल मेन सूट से मिले दूल्हे के भाई को नया लुक, वेडिंग और पार्टी के लिए कढ़ाईदार बनारसी और सिल्क साड़ियाँ। तो देर किस बात की, आज ही आए श्री बालाजी फैशन, हर घर की पसंद, जीटी रोड अपोजिट सुभाष सिनेमा, आसनसोल। আমাদের 70 থেকে 75,000 টাকা নিয়ে ব্ল্যাকমেল করে সেই গাড়িওয়ালা চলে গেছে। तीर्थ यात्रियों को आसनसोल के घाघर बुड़ी मंदिर में छोड़कर बस के साथ फरार हो गया ट्रैवल एजेंट। दक्षिण दिनाजपुर से निकले 60 तीर्थ यात्रियों को एक ट्रैवल एजेंट आसनसोल के घाघर बुड़ी मंदिर में छोड़कर बस के साथ फरार हो जाता है। तीर्थ यात्री ठगा सा महसूस कर रहे हैं। वे लोग शुक्रवार को आसनसोल दक्षिण थाना में ट्रैवल एजेंट के खिलाफ शिकायत दर्ज करवाने पहुंचे ताकि उन लोगों के साथ न्याय हो सके। फिलहाल सभी तीर्थयात्री घाघर बुड़ी मंदिर के धर्म चक्र सेवा समिति के धर्मशाला में आश्रय लिए हुए हैं। धर्म चक्र समिति के मदन ठाकुर और रुपेश साव ने बताया कि समिति के द्वारा इन तीर्थयात्रियों को रहने और उनके खाने पीने की व्यवस्था की गई है। वहीं एक पीड़ित तीर्थयात्री ने बताया कि उन्होंने सिलीगुड़ी से एक ट्रैवल एजेंट के माध्यम से टूरिस्ट बस तीर्थ भ्रमण के लिए बुक करवाई थी। ट्रैवल एजेंसी से उन लोगों ने तपोवन, बाबा धाम, गंगा सागर एवं अन्य कई तीर्थ स्थलों के दर्शन के लिए भ्रमण कराने का समझौता किया था, जिसके बाद दक्षिण दिनाजपुर के 60 तीर्थयात्री बस में सवार होकर तीर्थ भ्रमण करने के लिए निकले, लेकिन 2 दिन पहले रात 11 बजे टूरिस्ट बस ने उन्हें घाघर बुड़ी मंदिर में उतार दिया। सुबह में जब उन लोगों ने देखा कि ट्रैवल एजेंट और बस नदारद है, जिसके बाद उन लोगों ने ट्रैवल एजेंट को फोन किया, लेकिन ट्रैवल एजेंट ने फोन नहीं उठाया। तीर्थयात्री ने बताया कि वे लोग अत्यंत गरीब तबके एवं पिछड़े इलाके के लोग हैं, उन्हें क्या करना चाहिए कुछ समझ नहीं आ रहा था, इसलिए वे लोग आज ट्रैवल एजेंट के खिलाफ शिकायत करने के लिए आसनसोल दक्षिण थाना पहुंचे ताकि इस मामले को लेकर पुलिस उनकी सहायता कर सके। अब देखना ये है कि आसनसोल दक्षिण थाना पुलिस इन तीर्थयात्रियों को कैसे न्याय दिलाती है, उनके गंतव्य तक पहुंचाने की क्या व्यवस्था आसनसोल दक्षिण थाना की ओर से की जाती है। কয়দিন ধরে আমরা এখানে পড়ে আছি, আমাদের গাড়ি কাজ করাতে নিয়ে গেছে, নিয়ে যাওয়ার পর আর আসেনি। হ্যাঁ, এইদিকে টাকা নিয়ে নিয়েছে, সব টাকা টুকা নিয়ে সব পালিয়ে চলে গেল গাড়ি নিয়ে। কোথায় দিয়ে আসছেন? আমরা আসছি দক্ষিণ দিনাজপুর তপন থানা থেকে। যাবো আবার পুরী, গঙ্গাসাগর এগুলোতে ঘুরবো আমরা তীর্থ করতে। এই তো আমার নাম মহেন্দ্রনাথ দাস। আমরা আগামী 9 দিনের প্রোগ্রামে আমরা ট্যুরের জন্য বেরিয়েছি, যেগুলো প্রথমে আমরা তারাপীঠ, তারপরে বৈদ্যনাথ ধাম, বাবা ধাম যেটা বলছে দেওঘর থেকে আরম্ভ করে গঙ্গাসাগর, দীঘা, পুরী ধাম হয়ে আমরা বাড়ি যাবো এইভাবে ছিলাম।
কিন্তু গত 2 দিন যাওয়ার পরে আমরা যখন আসানসোলের এখানে গাড়ির প্রবলেম ছিল, কিছু গাড়ি চেঞ্জ করার নামে গাড়িওয়ালা এখানে এসে আমাদের ঘাগরবুড়ি মন্দিরে, চণ্ডীবাটা মন্দিরে গাড়ি ঠিক করার নাম নিয়ে ও এখান থেকে আমাদেরকে নামিয়ে দিয়েছে, সমস্ত জিনিসপত্র দিয়ে ও ছেড়ে চলে গেছে। তারপরে আমরা এখানে প্রায় 50 থেকে 60 জন যাত্রী নিয়ে খুব অসুবিধে আছি। ছোটো ছোটো বাচ্চা কাচ্চা, মা ভাই বোন প্রত্যেকের সঙ্গে নিয়ে আছি। তারা খুব খুব কষ্টে আছে এবং প্রচণ্ড মনের কষ্ট তো থাকবেই। প্রত্যেকের কিছু কিছু কাজকর্ম আছে, যেখানে আমরা খুবই অসুবিধার মধ্যে এখনো পর্যন্ত আছি। তা আমরা চাই সমস্ত ট্যুরটা যে করেই হোক প্রশাসন যদি আমাদেরকে সাহায্য করে তাহলেই আমরা এটা করতে পারবো। আমাদের মনের অবস্থা খুব খারাপ, কেউ এখনো পর্যন্ত যেতে পারিনি। এই দুটো জায়গা আমরা দেখতে পেয়েছি এখন পর্যন্ত, আরগুলো দেখা পয়সা হয়নি। আমাদের 70 থেকে 75 হাজার টাকা নিয়ে ব্ল্যাকমেল করে সেই গাড়িওয়ালা চলে গেছে, যার নাম্বার এবং গাড়ির নাম আপনাদের দিয়েছি অলরেডি। इस फेस्टिव सीजन सेंट्रल मॉल में चल रहा है फेस्टिवल बोनेंजा। शॉपिंग के साथ अट्रैक्टिव गिफ्ट्स पाने का मौका। 10 सितंबर से 26 अक्टूबर तक मॉल के किसी भी शॉप से मिनिमम 500 रुपए की करें खरीदारी और पाएं एक लकी कूपन। इन लकी कूपन पर 26 अक्टूबर को होगा लकी ड्रॉ कॉन्टेस्ट, जिनमें से कुछ सिलेक्टेड लकी विनर्स को सेंट्रल मॉल की ओर से दिए जाएंगे अट्रैक्टिव प्राइजेस। साथ ही फर्स्ट प्राइज पाने वाले एक लकी विनर को सेंट्रल मॉल दे रहा है एक शानदार बजाज प्लैटिना बाइक। तो इस फेस्टिव सीजन उठाए लाभ सेंट्रल मॉल के फेस्टिवल बोनेंजा का 10 सितंबर से 26 अक्टूबर तक। इंडियन बैंक का कर्ज नहीं चुकाने पर दुर्गापुर के न्यू टाउन थाना विधाननगर फुलझर निवासी लीकर वितरक अमरनाथ साहा के मकान और गोदाम को कुर्की जब्त कर सील कर दिया गया। ये कुर्की जब्ती जिला शासक के निर्देश पर पुलिस और अधिवक्ताओं के उपस्थिति में बैंक के अधिकारियों ने किया। बैंक का कहना है कि अमरनाथ साहा के ऊपर बैंक का 8 करोड़ से अधिक रुपए का कर्ज बकाया है, जिसमें दुर्गापुर नाचन रोड बेनाचिट्टी शाखा का 7.5 करोड़ रुपए बकाया है, लेकिन पिछले 5 साल से वे कर्ज नहीं चुका रहे हैं, जिसके आलोक में ये कार्रवाई की गई। वहीं इंडियन बैंक के दुर्गापुर नाचन रोड बेनाचिट्टी शाखा के वरीय प्रबंधक सौरभ पाठक ने कहा कि बैंक के द्वारा अमरनाथ साहा को कई बार नोटिस दिया जा चुका है, लेकिन वे बार बार बहाना बना रहे हैं। जबकि अमरनाथ साहा का कहना है कि बैंक अधिकारी उनके ऊपर अत्याचार कर रहे हैं, उनका भी पैसा बैंक में जमा है। वह इंडियन बैंक आसनसोल शाखा के अधिकारी ने बताया कि अमरनाथ साहा का 73 लाख रुपए इंडियन बैंक के आसनसोल शाखा में भी बकाया है। আসুন ম্যাডাম, আউট অফ ক্যালকাটা আপনি ডিআরটিতে যদি এখানে বলুন আপনি 13 পাওয়ার পর কি করেছেন, এবার এখানে 13 ডিএম পাবলিকেশন সিটি সিভিল কোড এখানে নেই। আরে বাবা ও তো যেটা আসবেন তার জুরিসডিকশন আমি শুনুন প্লিজ উইদিন আসাম ডিস্ট্রিক্ট অফ আসানসোল দুর্গাপুর কোথায় কেস করেছে, কোথায় করেছে, কপি কোথা দেখা কপি দেখার কথা বলতে ওটা দিচ্ছে আসানসোল কোন কোথায় কোন কোড জায়গা বন্ধ কর দেখান যে কোন কোড দিয়ে ওটা দিচ্ছে উনি কিন্তু আপনাকে দেখে কাই ये गला बेट कर कपड़ा बेट कर কোন মুশকিল ওইটার উপরে লাগিয়ে দাও, ওপরটাতে চাবি লাগিয়ে দাও। আমি সৌরভ পাঠক, সিনিয়র ম্যানেজার দুর্গাপুর মেন ব্রাঞ্চ। আর এনার সব থেকে বেশি আউটস্ট্যান্ডিং আমাদের ব্রাঞ্চের সাথেই আছে, মোটামুটি 7.5 কোটির কাছাকাছি আউটস্ট্যান্ডিং আছে উইথ ইন্টারেস্ট। আর রিপিটেডলি এনাকে অনেকবার ফলো আপ নেওয়া হয়েছে, ফিজিক্যালিও আসা হয়েছে, লেটারও দেওয়া হয়েছে, এনার ছেলের থ্রু দিয়েও কথা হয়েছে, লাস্ট মান্থেও কথা হয়েছে, কিন্তু কোনো রেজাল্ট ছিল না। আর প্রতিটা জিনিসই আপনারা জানেন ভালো করে, এটা পাবলিক মানি আর এটা টাইম বাউন্ড। তো টাইম বাউন্ডের আগেনস্টে যদি আমরা যাই তাহলে আমাদের জন্য অসুবিধা, ওনার জন্য অসুবিধা।
সিনটা হচ্ছে কি এনার যে লোনটা ছিল ওটা একটা বিজনেসের আগেন্সে ছিল, এনার ডিস্ট্রিবিউটারশিপ ছিল লিকারের এনার ডিস্ট্রিবিউটারশিপ ছিল, বোঝা 2016-17 থেকে ডাউন হয়েছে। তো 17 থেকে ডাউন হয়েছে, ইনি শুরু থেকে বলছেন সেটেল করবো, কিন্তু স্ট্যান্ডার্ড অ্যাকাউন্ট কোনোদিন সেটেল করা যায় না। তখন ব্যাংক বলেছিল যে আপনাকে পুরো ইন্টারেস্ট দিয়ে পে করতে হবে। এবার ইনি রিলেক্টেন্ট হয়ে গেলে কিনা আমি আর দিবই না। এনার ছেলেও এনার সাথে ইনভলভ আছে, মানস সাহা ওনার নাম। আমরা ওকে তো আজ পর্যন্ত খুঁজেও পাইনি কি কোথায় আছে, ইজ অ্যাবসকন্ডেড। দুটো কমার্শিয়াল ভেহিকেলও আমাদের কাছ থেকে নিয়ে আসে, ওটার মধ্যে একটা গাড়ি এখানে পার্ক থাকে ওনার ছোটো ছেলের দোকানের পেছনে, আরেকটা আমরা অলরেডি পাইনি। তাও আমরা অনেক দিন পোলাইটলি চলেছি, হিউম্যান নিয়েও চলেছি কি ঠিক আছে এজেড লোক আছে, অনেক কিছু আছে, আমরা সামনের দিকে অফার করেছি, অনেকটা স্যাক্রিফাইস করার কথাও বলেছি ওনাকে কি ঠিক আছে আপনি যতটা পারছেন আপনি দিন, আমরা এটাকে সেটেল করে দেবো। কিন্তু ওনার সবসময় নিজের একটা কন্ডিশন, আমি আজকে আসবো না, আমি কালী পুজোর পরে আসবো। ইনফ্যাক্ট আমাদের যে এই পুরো জোনের হেড ওনার বস FGM স্যার, ও ওনার জন্য স্পেশালি এসেছিলো আসানসোলে। উনি ওই সময় ডাকা হলো ওনাকে, কিন্তু উনি তখনও এলেন না। তখনও ওনার বাহানা আমার বুকে ব্যথা আছে, আমি বাইরে আছি, কিন্তু বাহানাতে তো আর ব্যাংক চলে না দাদা। তো সেই জন্য আজকে আমাদেরকে বাধ্য হয়ে পজিশনটা নিতে হয়েছে। এবার ফার্দার আমরা এটাকে বিক্রি করবো, এনার আরও কিছু প্রপার্টি আমাদের কাছে মর্গেজ আছে, ওইটাকে আমরা বিক্রি করব, যতটা রিকভারি হবে। যদি ইনি পরে সেটেল করতে চান তো ঠিক আছে, নাহলে আমরা সুট ফাইলিং করব। মালিক নামটা কি হয়েছে? মালিক নাম বাড়ি ওনারের নাম হচ্ছে অমরনাথ সাহা, ওনার নামেই পুরো লোনগুলো ছিল। আর মোটামুটি বলছি তো 7.5 কোটির কাছাকাছি আমাদের ব্যাংকে ডিউ আছে, আমাদের ব্রাঞ্চে, দুর্গাপুর মেন ব্রাঞ্চে। আর আসানসোলে 70 লাখের কাছাকাছি ডিউ আছে, 8 কোটির উপরে ডিউ আছে, 8-9 কোটির উপরে ডিউ আছে। উইথ ইন্টারেস্ট ধরতে গেলে লিগাল এক্সপেন্সেস ধরলে তো আরও বেশি, কেননা এনার পেছনে আমাদের লিগাল প্রসিডিউরস অনেক লম্বা চলেছে। কি মদের দোকানটাকে কোনো সেল করার জন্য? এই মদের দোকানটা অ্যাকচুয়ালি মদের দোকান ওনার লোনে ছিল না, আমার ওনার ডিস্ট্রিবিউটারশিপ ছিল, তো ওনার গোডাউন এগুলো ছিল আমাদের, কিন্তু ওটা আমাদের কাছে মর্গেজ ছিল না। আর যখন এটা লোনটা NPA হয়েছে তখন এনার স্টকটা নীল ছিল অ্যাজ পার হেম, তো এটা সেজন্য দোকানের পজিশন নেওয়া হয়নি। যে প্রপার্টিগুলো ছিল ওগুলো সেল করে নিয়ে আমরা রিকভারি করছি। আমার নাম সৌরভ পাঠক, আমি সিনিयर मैनेजर दुर्गापुर मेन ब्रांच। थैंक यू। होम लोन में अभी 68 लाख आउटस्टैंडिंग है और नाचन रोड ब्रांच में कैश क्रेडिट अकाउंट है जिसमें लगभग 6.5 करोड़ रुपया है। 7 करोड़ से ज़्यादा। तो कितना साल से वो नहीं दे रहा था लोन? पिछले 5 साल से। জিজ্ঞেস করুন আমার উপরে কি অত্যাচার করেছে। অনাদায়ী ঋণ বলছে, অনাদায়ী যে টাকাটা আমার গল্পটা শুনুন আগে। আমার একটা ফরেন লেবারের ডিস্ট্রিবিউটার ছিল পুরো পশ্চিমবাংলা, ইম্পোর্ট এক্সপোর্ট করতাম। আরে এই সরাও না, সরকার 17 সালে নিয়ে নেয়, বুঝলেন? 17 সালে নিয়ে যাওয়ার পরে ব্যাংকে যে ব্যালেন্স ছিল, আমি ব্যাংকে দূরে ঘুরেছি, ব্যাংকের সিস্টেম আমি করতে গেছিলাম যে আপনি যেটা পাবেন নিলেন, আমি যেটা পাবো আপনাকে সব কিছু দিয়ে প্রফিট হিসেব কিতাব ঠিক করুন, ভবিষ্যতের জন্য আমার ঠিক থাকে। কিন্তু ওনারা না করে আমার 4-5 কোটি টাকা ব্যাংকে ছিল, হ্যাঁ ফিক্স ছিল, তারপরে ইন্স্যুরেন্স ছিল, তারপরে আপনার ব্যাংকে কারেন্ট অ্যাকাউন্ট, তারপরে আপনার CC অ্যাকাউন্টে টাকা ছিল, সেই সব টাকা সব ব্যাংকে কি করে MI খেয়ে দিল। MI যতদিন খাওয়ার পরে আমাকে MP করলো। হ্যাঁ আমি যে 17 সাল থেকে ঘুরলাম যে স্যার আপনি যা পাবেন নিলেন, হ্যাঁ কেটে কুটে মার্কশিট করে। আজকে কি বলছে ব্যাংক? আজকে তো ব্যাংক স্যার কিছুই বলছে না, বলছে আমি পজিশন নেবো। তাহলে আমার ওই 17 সাল থেকে 5 বছর কে রিটার্ন দেবে, সেই রিটার্নটা ব্যাংকে দেখ, আমি এখনই ঘর খালি করে দেবো। আপনার নাম? আমার নাম অমরনাথ সাহা। আরে দিন ভাই নিমায় লোগোটা বাড়াচ্ছিস কেন? ও অসুবিধা হচ্ছে।